26 जनवरी का, उड़े तिरंगा फहरेगा, परेड में ट्रैक्टर जाएंगे, ट्रैक्टर जाएंगे परेड में। अच्छा। अर उड़े झंडा फहरेगा। अरे मोदी तू देख, अरे एक टाइम इसा आवेगा अक ये हरियाणा की लेडीज, हरियाणा के जनता अर पंजाब की जनता तेरी छाती पर पां टेक के आगे न बढ़ेगी। अर किसान भाइयां ने एक बात कहूँ हूँ, अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, अर इस मोदी का राज बदल दो। आज न्यूए तेल फूकोगे कि किमे राह घाट भी लिकड़ेगा? एक बात बताऊं भाई साहब तने, तेल फूक्या करे ना, जब धुआं उठ्या करे, तू भूल गया इस बात ने। म्हारा तेल भी जब फूकेगा ना, तो दिल्ली में आग ला के छोड़ेगा। यो ना यो, यो पट्टा किसे भी पार्टी का हो, यो पट्टा इंसान को कुत्ता बना देता है, कुत्ता। अरे सनी देओल जुकर 1.75 आंख आला भाज्या था ना सलवार लेके। 1.75 वाला क्यों कहो हो? अरे 1.75 वाला है ना हो तो वो न्यू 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 क्यों करे है? अच्छा। क्यों करे है वो न्यू न्यू? अपनी आंख का इलाज क्यों ना करा लेता? इब तै वो काम सै अक ना डरा इनकी गोरकी तै, और ताऊ खींच लेंगे कुर्सी तै। सारे भाण भाइयां ने, चाचे ताऊआं ने, लोग लुगाइयां ने, यार भायलां ने हाथ जोड़कर राम राम भाई। थम देखण लाग रहे सो जबरदस्त हरियाणा और मैं सूं थारा अपना विक्की बैरागी, ना किसे का दुश्मन, ना किसे का सागी। किसान आंदोलन का किसान ट्रैक्टर मार्च है और आज म्हारे साथ सैं, पहचान बताऊं तो कुछ दिन पहले एक वीडियो डाली थी, हलवे का लंगर लगा रखा था टीकरी बॉर्डर पे अहलावत खाप की तरफ तै, और उस अहलावत खाप के हलवे के लंगर में एक बवाल औरत, बवाल लुगाई हरियाणा की, वा बड़ी मशहूर हुई थी अपनी बातां लेके। और आज इस किसान आंदोलन के किसान ट्रैक्टर मार्च में ट्रैक्टर लेके, ट्रैक्टर में अपने गाम की लुगाइयां ने भर के आज फेर वा हरियाणा की दबंग लुगाई एक बार ट्रैक्टर मार्च में हिस्सा लेण उरे पहुंची है और खास बातचीत करांगे जबरदस्त हरियाणा पे। जितने भी साथी जुड़ रहे हैं, इस वीडियो ने लाइक कर दो, शेयर कर दो, शेयर दबा के कर दो जितनी ज्यादा हो सके। राम राम जी। राम राम भाई। हलवे के लंगर पाछै आज फेर उरे पहुंच गए ट्रैक्टर मार्च में। पहुंचना तो था ए भाई। अच्छा। आना जरूरी था ना। अच्छा। उस मोदी ने भी तो न्यू दिखा देंगे ना अक आज परेड परेडनी ने भी ब्याह के ले जाएंगे। अच्छा। ठीक है। बारात आ गई क्या? हाँ, बारात आ गई है मोदी तेरी। अच्छा। चाहे तू ना 1.75 आंख आले रामदेव ने बुला ले, चाहे अंबानी ने, अडानी ने बुला ले, आज तो तेरी कोली भरांगे। और सुने, हम ना किसान छोटू राम जो था, उसके वंशज सां। अच्छा। उसने के करया था, अक जो अंग्रेज थे, उनने 3 रुपये का कुंटल का नाज का दाम लाया था। बोले, अरे ना, 3 कुंटल नहीं, बोले, 10 रुपये कुंटल लूंगा। बोले, चौधरी साहब नहीं। बोले, ना। बोले, अरे सुन लो किसानों, जो तुमने खाणा है ना, उन्हें राख लो और बाकी फसल का आग ला दो। बोले, हम उस किसान के बेटे सां। थोड़ी वार में अंग्रेज की स्थिति डाउन आ गई और डाउन आन के बोला, चौधरी, सुन ले मेरी बात। बोले, हाँ। बोले, 10 रुपये कुंटल ले लूंगा। अच्छा। बोले, नहीं, 11 रुपये एक कुंटल मेरी दांत घिसाई का। ते मोदी, अच्छा। कत्ती रगड़ के छोड़ांगे, रगड़ के। अच्छा। और सुने, मैं अपने पंजाब भाई और किसान भाइयां ने एक बात कहूँ हूँ, अरे तख्त बदल दो, ताज बदल दो, और इस मोदी का राज बदल दो। अच्छा। नहीं चाहिए हमने मोदी, नहीं चाहिए हमने मोदी। जो थम देख सको हो, युवा बुजुर्गों के साथ साथ हरियाणा की महिलाएं जो हैं, हरियाणा की लुगाइयां घर छोड़ के आज के इस किसान आंदोलन के किसान ट्रैक्टर मार्च में पहुंच गई हैं। पीछे थम देख सको हो किसानां का ट्रैक्टर मार्च, यो केएमपी पे चलण लाग रहा है और हरियाणा की वाए दबंग लुगाई आज फेर जबरदस्त हरियाणा पे। मैं न्यू कहूँ हूँ, हाँ। आज न्यूए तेल फूकोगे कि किमे राह घाट भी लिकड़ेगा? एक बात बताऊं भाई साहब तने, तेल फूक्या करे ना, जब धुआं उठ्या करे, अच्छा। तू भूल गया इस बात ने। हाँ। म्हारा तेल भी जब फूकेगा ना, तो दिल्ली में आग ला के छोड़ेगा। अच्छा। पाछे नटण के नहीं। हाँ। अरे के बोले? विकास करूंगा। हाँ। अरे विकास ना, जै हम पेट तै जणते ना, हाँ, तो 7.5 साल का स्कूल में दाखिला ले लेता। अच्छा। और इस चोद ने, हाँ, इस चोद ने विकास के नाम पर ठगे, अच्छा, जीएसटी के नाम पर ठगे, हाँ। अरे नोटबंदी करी, हाँ। हैं, इब कोरोना, कड़े सै वो कोरोना, दिल्ली में धूल चाटे है कोरोना। अच्छा। और 1.75 आंख आला न्यू कहे, हाँ, मैं स्वदेशी बेचूं सूं, हाँ, स्वदेशी कंपनी। अरे कित तै ले आया? अरे न्यू तो बता दे, कौन से झांसे मारण लाग रहा है? सनी देओल, हाँ, न्यू कहे, किसान का बेटा, हाँ, किसान का बेटा, किसान का बेटा कोन्या। उनकी माँ की फोटो वायरल हुई थी गेहूं काटते हुए। किसान का बेटा कोन्या, किसान का। हाँ। यो ना यो, हाँ, यो पट्टा किसे भी पार्टी का हो, हाँ, यो पट्टा इंसान को कुत्ता बना देता है, कुत्ता। अच्छा। अरे सनी देओल, हाँ, धोली चादर ओढ़ के आ रहे हाँ, अच्छा, किसान के बेटे हाँ। हाँ। अरे काकिया, बतेरे डायलॉग मारे तन्ने। अच्छा। और तन्ने किसान का, कौम का नाम बदनाम कर दिया। हाँ। अरे सनी देओल, डूब के मर जा। हाँ। जिस माँ ने तेरे ते जन्म दिया, तन्ने तो उसकी कोख भी बदनाम कर दी। वा माँ भी के एक टाइम पे खेत में तो फोटो वायरल हुई थी गेहूं काटते। हाँ। मथुरा ते सांसद है वा भी। अरे उस सांसद ने फूक दे, झूठे ढोंग है, झूठे। अच्छा। झूठे ढोंग है, इन ढोंगां में हम नहीं फंसते। अच्छा। किसान बोलेगा, कुण मुख्यमंत्री, कुण प्रधानमंत्री, हाँ, हमने इनकी इसी तिसी नहीं करी। अच्छा। हमने नहीं करी। इब तै वो काम सै, हाँ, अक ना डरा इनकी गोरकी तै, हाँ, और ताऊ खींच लेंगे कुर्सी तै। अच्छा। किसान एकता, किसान एकता। किसान एकता जिंदाबाद। एक यो नारा इसा है जो इनके हौसले सातवें आसमान पे पहुंचा दे है। एक बार नारा लागे है तो हजारां आवाज एक साथ उठे हैं। और आज किसान आंदोलन का किसान ट्रैक्टर मार्च है यो। मैं न्यू कहूँ हूँ, हाँ, कि आज भी नहीं मानी इस काफिले ने देख के भी सरकार, तो के रास्ता? मेरी बात सुने, हाँ, ना मानी कोई बात नहीं, हाँ, हम तो डिगण के सां नी। अच्छा। जुकर 1.75 आंख आला भाज्या था ना सलवार लेके। 1.75 वाला क्यों कहो हो? अरे 1.75 वाला है ना, हो तो वो न्यू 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 क्यों करे है? अच्छा। क्यों करे है वो न्यू न्यू? हैं। अपनी आंख का इलाज क्यों ना करा लेता? हैं? हैं? म्हारा इलाज करेंगे? अच्छा। अरे सारे खा खा के, हैं, पूंजीपति। पेट दुनिया का लो आंख मारता हो। हैं। पूंजीपति। अरे ना सलवार पहर के भाज्या था। अच्छा। अरे मोदी, हाँ, तन्ने तो घाघरा भी नसीब ना होण द्या। अच्छा। लिकड़ जाइए, लिकड़ जाइए, आड़े नहीं रहण दिया करते। हाँ। इसा के गुस्सा है, प्रधानमंत्री तो थारा ए सै। अरे प्रधानमंत्री म्हारा है वो। हैं। तेरे तै बताई थी रे। हैं। अंबानी अडानी का गुलाम सै। हैं। वो पट्टा घाल दिया अंबानी ने उके गले में। अच्छा। और वा अड्डी फंस गई, हैं, ना तले न जाती, ना ऊपर ने लिकड़ती। अच्छा। उसका नहीं हो सकता कुछ। अच्छा। मैं फूकेंगी। संसद में ट्रैक्टर लेकर दुष्यंत चौटाला गया था कदे। आज, अच्छा, ट्रैक्टर मार्च दिल्ली के बाहर के है, आज साथ में कोनी थारे। अरे बावले, हैं, तू संसद ने क्यों रोवे सै? हैं? उसका ट्रैक्टर तै खट्टर के तले गया। बहुत, बहुत गंदे बोलो हो। हाँ, खट्टर धोरे गया। अच्छा। म्हारे ताऊ न्यू कहते, हैं, इसी चपला देगा। हैं। वा चपलान का, हैं, इब ब्योंत कोन्या छोड़ां उका। इब ब्योंत कोन्या छोड़ो? इब नहीं छोड़ां। अच्छा। इब तो ये तीन कानून उल्टे लेने पड़ेंगे। हैं। नहीं लिया, हैं, और तो उसकी जात बिरान करण में हम पाछे नहीं हटते हैं। अच्छा। और इब ठिकाना ना मिल रहा उन्हें। इसी के जात बिरान करोगे? धूल चटा के मानांगे, हमने किसे पार्टी तै कोई लेना देना नहीं। कोई लेना देना नहीं। कोई लेना देना नहीं। मैं न्यू कहूँ हूँ, किसान इब 26 जनवरी ने लेकर बहुत उत्साहित हो रहे हैं, तो 26 जनवरी ने थारा के प्रोग्राम? हमारा 26 जनवरी का, हाँ, उड़े तिरंगा फहरेगा, परेड में ट्रैक्टर जाएंगे। अच्छा। ट्रैक्टर जाएंगे परेड में। अच्छा। और उड़े झंडा फहरेगा। हैं। और जब उड़े नाचेगा ना दीनबंधु छोटू राम, हैं, और भगत सिंह के बालक, हैं, जब मोदी की हर हर हो जाएगी, कति भीतर बड़ के रोवेगा। अच्छा। ठीक है, इब कहता है ना 26 जनवरी पे, हैं, इंडिया गेट पे ट्रैक्टर चलेंगे। हैं। ट्रैक्टर चलेंगे। ट्रैक्टर चलेंगे। हाँ, ट्रैक्टर चलेंगे। अच्छा। उसका बूता पाटेगा उड़े। क्या हुआ ताई? उसका बूता पाटेगा। अच्छा। और जब वो रोवेगा, हैं। और मुंह पड़ पड़ रोवेगा, ये बात फेर नहीं जावेगी उसके। मुंह पड़ पड़े। हाँ, मुंह पड़ पड़े। इसी कुण सी बात होगी? हाँ, इसी बात होगी। हैं? अरे इतने दुनिया के लाल लाल, इतने बुढ़िया बुढ़िया की बिरान माटी कर रखी। हैं? बूढ़ी रुपये दाब रही थी, वो भी साले ने कढ़वा के ना, अच्छा। ऊपर ले दिए। हैं? मैं न्यू कहूँ। घर में लठ बजवा दिए, छोटे डेढ़ ने के। देश में तो न्यू कह बोला, इतना अच्छा प्रधानमंत्री नहीं आया कदे। वो डेढ़ ना पहचान पड़ जाएगी, क्या बूते पाटेंगे जो डेढ़ के। अच्छा। हाँ। तो भाई, थम देखण लाग रहे हो केएमपी पे, हाँ, लगातार यो हौसला युवा और बुजुर्गों के साथ साथ महिला में भी इतना है। हर हरियाणा की भी महिला पीछे नहीं रही है। शुरुआत में देखा गया था, पंजाब तक घर छोड़कर महिलाएं इस आंदोलन में कूदी थी और गेल गेल हरियाणा तक भी अपने घर परिवार छोड़कर आड़ै आंदोलन में पूरी हिस्सेदारी में पहुंची हैं। विकी सुण, इब तो है ना, ना लुटांगे और ना पिटांगे। और मोदी तेरी छोरी ने ब्याह करांगे। अच्छा। ठीक है, कती पाछे नहीं हटां। छोरी तो कोनी। अरे, ऊके तो लुगाई भी ना थी। हैं? ऊके तो लुगाई भी ना थी। हैं? आगी भी लुगाई। आगी होगी। माँ भी ना थी, हैं? लुगाई भी ना थी। अच्छा। इब लुगाई आगी होगी। हैं? अरे ये कुएं खोदेंगे विकी और लिकड़ेंगे बाहर सारे। और ये फूट फूट बाहर आओगा ना, हैं। जब हम उन्हें न्यू बता देंगे हम चीज के हाँ। अच्छा। और तू देख, और तू देख तमाशा, और हम बनांगे मदारी, तू बनेगा बंदर। अच्छा। यो टाइम आओगा। अच्छा। किसान एकता। तो किसान मदारी बन के के खेल दिखाओगा? इनका राजनीति की तस्वीर बदलोगे के? हाँ, कती तस्वीर नहीं, तेरे तो बताई थी। हैं? तख्त बदलांगे, ताज बदलांगे और इस मोदी का हम राज बदलांगे। अच्छा। हमने नहीं चाहिए मोदी, हैं। नहीं चाहिए मोदी, नहीं चाहिए मोदी। तो भाई, यो देखण लाग रहे हो और सुणन लाग रहे हो हरियाणा के किसान शेरनी ने, अपना फार्म ट्रक लेकर गाम में तै आड़ै केएमपी पे पहुंच रही है और गाम में तै सारी लुगाइयां ने बिठा के ल्या रही है, अपने अड़ोसन पड़ोसना ने, बूढ़ी ठेरिया ने, और सब में इतना है बराबर का गुस्सा, बराबर का जोश है, बराबर की हिस्सेदारी, कंधे ते कंधा मिला के इन किसानां के आड़ै केएमपी पे हैं ये। और किसान आंदोलन के, किसान ट्रैक्टर मार्च का यो नजारा देखण लाग रहे हो। एक महिला आत्मनिर्भर देश बनाने की बात हुई थी, आज आत्मनिर्भर महिला हरियाणा की देख सको था। बन गया। अरे मोदी तू देख, अरे एक टाइम इसा आवेगा अक ये हरियाणा की लेडीज, हरियाणा के जनता और पंजाब की जनता तेरी छाती पर पां टेक के आगे न बढ़ेगी। अच्छा। और तू देखता रहिए। हैं। ठीक है। तो भाई, तमाशा तो इब दिखेगा तने। तो भाई देखण लाग रहे हो कि ये आत्मनिर्भर महिलाएं इब इस आंदोलन का रुख बदलण ने तैयार हैं। अगर सरकार नहीं माने है तो 26 जनवरी ने भी अपना ट्रैक्टर लेकर उड़ै पहुंचेंगी। एक अलग अंदाज, एक नया इतिहास रचण ने तैयार है यो किसान आंदोलन। और आज का किसान ट्रैक्टर मार्च भी अपने आप में एक ऐतिहासिक ट्रैक्टर मार्च बनने लग रहा है। इब देखना यो है कि 26 जनवरी ने यो किसान का जो ऐलान है, यो पूरा होएगा। सरकार पहले इनकी मांग मान के इन्हें घर ने भेजण का काम करेगी। सरकार की नाक में दम करण का काम इन किसानां ने कर रखा है। इब सरकार कब इनकी मांग मानेगी, देखण की बात है। थम देखते रहियो जबरदस्त हरियाणा। इस वीडियो ने लाइक शेयर कर दियो, यूट्यूब पे सब्सक्राइब कर लियो, फेसबुक पेज फॉलो कर लियो। कैमरे के पीछे कालू, राम राम।